हे भगवान, 4-5 महीना हो गे हे, एकदम मैं त्रस्त हो गे हूँ भगवान। ऐसे कुछ दिन ला भगवान जी मोर खुशहाली से भर जाए। सदियों हो गे हे भगवान ऐसन दिन देखे में। ते कहाँ जात हस? आई तीजा जात हूँ, वो बड़ बुलात हे मोर माँ ह, त मैं सोचे हूँ चल देत हूँ ऐसे कही के। अच्छा, तीजा जात हस? अरे यार। अरे, अब ले तोर मन नहीं हे त नहीं जाओ रे भाई, ऐसन कब। अरे नहीं, नहीं, मैं मना नहीं, मैं बिल्कुल मना नहीं करत हूँ भैया, ते जा। अरे ले, थोड़ा से मोला लगही भाई तोर याद आही, लेकिन मैं सह लूँ, मैं सह लूँ तोर याद ला, लेकिन ते तीजा जा, तोर इतना सुरता करथे तोर माँ मन, ते जा, हैं? तो मोला तो तोर टेंशन, वो काय ला खाबे, काय ला कैसे बना के खाबे कि नहीं खास, ते मोला आधा तोर टेंशन हे। अरे मोर टेंशन मत ले, मैं कुछ भी खा लूँ यार, लेकिन ते जा, ते। बहुत खुश होत हस मोर जाए ले। अरे नहीं, मोर मन बिल्कुल नहीं है, मोर मन मतलब तो तीजा भेजे के मन नहीं है, लेकिन कैसे करबे, महतारी के भी मया होथे ना, ते मैं छोड़, छोड़। हाँ, ले ठीक है, जात हूँ। अरे हाँ। आराम से जाबे हैं, आराम से जाना है। बिंदास, मोर टेंशन मत लेबे, 4-5 महीना में आबे साले, टेंशन ही नहीं है। बादल पतंगा सितारा बन गया हूँ, लोगों मैं फिर से गंवारा बन गया हूँ। ऐश का जमाना आया, मौसम आशिकाना आया, साथ ये बहाना आया, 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 आया। मेरी बीवी मइके चली गई, मेरी बीवी मइके चली गई। ऐश का जमाना आया, मौसम आशिकाना आया, साथ ये बहाना आया, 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 आया। मेरी बीवी मइके चली गई। ए बड़ा, अरे कामचोर, एती आ बे। अरे एक काम के नहीं पूरा। का हो गे गा? का परेशानी तोला? अबे ढंग से बात करेगा मोर से, समझा? ढंग से। आज का हो गे? भारी नखरा दिखाथे यार। अच्छा, तीजा गे हे तभे। अबे, का बड़बड़ात हस? कुछ नहीं, कुछ नहीं है। तोला का होय बता? सुन, एक काम कर बेटा, जा थम्स अप के बोतल में ना चार 60-60 बना के ले आना है। जा, तुरंत जा बे। हाँ, ठीक है, जात हूँ मैं। वाह रे, मोरे टूरा मुही ल अकड़ देखा। तुम्हार अकड़ निकालता हूँ बेटा, है ना? अरे, महाप्रसाद ला लगा के बुलाता हूँ। कहाँ महाप्रसाद? अरे, आना यार, पार्टी है मोर घर में। अरे, ऐसे तोर बाई मायके नहीं, अरे, मोर बाई ला त मैं भेज देंव। नहीं जाओं बोलत रहिस, मैं बोले जा। हाँ, वैसे हमर घर का है, मोरे चलथे, है ना? मैं काकरो बात बात नहीं मानों, मोर जे बोल देंव पत्थर के लकीर, हाँ, कोई काट नहीं सके। ते यार पूरा पार्टी के इंतजाम करत हँव। अरे पूरा अभी 2-3 महीना नहीं आया हुआ, हाँ। जल्दी आ, जल्दी आ। ये फलाना है। पार्टी है। कितने दिनों के बाद गली में आज चांद निकला। कितना तड़पाए हो तुम। आज महाप्रसाद के हाथ ले एक पेग मार ले। अरे देबे, देख तो घंटी बजिस बेटा, वो महाप्रसाद आइस होही, देख, है ना। कुछ सामान वामान भुला गेस का? आई काहे ला नहीं भुलाए हंव वो, अब ये दे जात रहेंव त फेर सोचे हंव कि अब मैं फेर जाहूँ, हैं, अतना सब झन ला सिखात हंव, घर वर नहीं जाना हे, तब मिही ह चल दूँ, का मतलब कहिके लौट के आए हंव। हाँ, लॉकडाउन वॉकडाउन हे, अभी काकरो घर वर जाना सही नहीं हे ना। वाह, अउ ते ह वहाँ दे कैसे एकदम चलत हे तोर वहाँ थम्स अप वम्स अप काय चलत हे, हाँ? नहीं, नहीं, कोका कोला, अरे बस कोका कोला से भूख लागत रहिस त। बड़ा भूख लागी तो रहे, नहीं जानो, ये एक कन गे नहीं हंव, तुरंत ए रहन शुरू हो गे हे। ते नहीं जास? नहीं जांव अब। हे भगवान, तोला 2 मिनट के खुशी भी बर्दाश्त नहीं होइस। अरे मैं तो ढाले ले भी नहीं पा रहे हंव भगवान, अब ते मोर कैसे का? बहुत खुश होत रहिस ते, हैं? आइस तो चूहा बन गेस। बोल, बोल। एकदम से बेटा तोर दाई ह वक्त बदल दिस, जज्बात बदल दिस, मोर जिंदगी बदल दिस, मोर खुशी छीन लिस। ए, मारो। अरे मोल मार रे, मोल मार बेटा, मोल मार। इसने समझे रेस का दाई ला ते ह? साले त मारे ल कहूँ सही मार देबे का तो बे? ते बोलेस मार मोला, मार करके तो मारे हों तोला। साले सब वही कैटेगरी के, भागो बे। महाप्रसाद ला बतात हूँ। हाँ, महाप्रसाद। हाँ जी। पार्टी कैंसिल हो गे महाप्रसाद। अच्छा, तो पत्थर के लकीर में लिखे रहे। अरे, पत्थर के लकीर ह मिटा गे रे महाप्रसाद। साले, जिंदगी टेंशन, अरे रख यार, साले इसने टेंशन में। 12 बज गे रे भैया, कहीं खाए वाए ल दू मैडम, पोहा वोहा कहीं घलोक चल भैया, खाए दे। हाँ, आज नाश्ता वास्ता नहीं मिले है ना? काबर? आज करू भात हे। आज करू भात हे ता? ता हमन करू भात रखे हन। ता? ता तहूँ ला करू भात रखना हे। अरे, त वो तो आप मन रथोन मैडम। अरे, अब हमन जब करू भात राखे हन, त तुम्हरो फर्ज बनथे नहीं कि हमर बर करू भात तहू मन राखो, हैं? जरूरी थोड़ी ना भाई कि हमीच मन राखन, तहू मन हमर मन बर राखो, हैं? आज के दिन करू एक करेला ल खाना हे, है ना? तेला मैं बनात हूँ करू भात। करेला ह तो मोर ढेटू ले नीचे नहीं उतरे माता, कइसे मैं करू भात ल खाऊं? त तोर ढेटू ल, त ते अतका मया भी नहीं करस कि मोर बर ते ह करेला ल खा सकस? अरे तोर मया बर तो ना मैं कच्चा करेला ला खा दूं, का समझथस? अच्छा, ऐसे ले ता ए दे खा, हैं, बने खा। यार, ये तो सही खा ल बोल दिस, साले डायलॉग तो खा। कुछ नहीं। हाय, प्यास के मारे ढेटू सुखा गे हे यार। एक आध कनी पानी, एक आध गिलास पानी मिलही का मैडम? एक आध गिलास। आज पानी वानी नहीं मिले। काबर? काबर कि आज हमन निर्जला के उपवास हन। ता? ता तहूँ ला निर्जला के उपवास रखना हे। अरे वो तो महिला मन के काम हरे। वाह, कहाँ लिखा हे कि खाली महिला मन निर्जला के उपवास ला रही? हैं? जब हमन अपन पति मन बर लंबी उम्र के उपवास रख सकथन, त तुम्हरो फर्ज बनथे का ओ कि हमर मन बर तहूँ मन उपवास रखो एक दिन? हैं? अउ तुमन नहीं चाहो का हमरो लंबी उम्र होय? हमू मन चाहथन रे भैया, हमू मन चाहथन आप मन के लंबी उम्र हो। हाँ, त ओकर बर निर्जला के उपवास रखना हे, है ना? त आज पानी वानी नहीं मिले, ठीक हे? अब कैसे? हाँ भैया, हमू मन निर्जला उपास रथन, पूरा तीजा ही मान लेथन हमन मन। अउ का का दिन देखाबे भगवान 2020 में? ये दे काली धोनी रिटायर होइस हे, ओकर दुख ले मैं नहीं उबर पा रहे हों कि एक अउ दुख आगे हे। मैं आज तक खाली पानी ले इसने नहीं पियों, मतलब कुछ न कुछ मिला के जरूर पियों, लेकिन ये 3-4 महीना ले बहुत नसीब नहीं होथे, खाली पानी ल पियत हों, तो आज पानी तक नसीब नहीं होही। अउ का का हाँ, एक बूंद पानी नहीं पीना है। अरे, हव रे भैया, नहीं पियो पानी रे। टोटा सुखा, कहीं सुखा, का करूं? अब अगले साल ते तीजा जास कि नहीं जास रे भाई, मोर कोई मतलब नहीं, लेकिन मैं तीजा जाहूँ, अपन घर जाहूँ, मोर अपन घर के बहुत याद आथे। अगले दरी मैं ह तीजा जाहूँ, लेकिन मैं घर में नहीं रहा भगवान। एको कन पानी मिलही हो, कतिक बजे तक ले निर्जला रखो ते पूरा, पूरा मिही तीजा मान डरे हूँ लगत हे। हाँ, बस 10 मिनट अउ दम धर, 10 मिनट, तहाने ओ दे 7 ह बज जाही, तहान पी लेबे रे भाई पानी ला, हैं? हाँ, हाँ, अच्छा, 10 मिनट, ठीक। हाँ, अउ मोर माँ के फोन आए रहिस हे, आहूँ कहत रहिस हे अगले हफ्ता। हैं? तोर दाई आही? हाँ। मैं तोर हाथ जोड़त हूँ माता, तोर दाई मत बुला, मैं मोर 50 दिन ले निर्जला रखवा ले, मैं 50 दिन निर्जला रखे बर तैयार हूँ माता, तोर दाई ल बस मत बुलावो, मैं तोर हाथ जोड़त, तोर पाँव पड़त। अरे तुमन नहीं जानव भैया, एकर दाई बहुत खतरनाक हे, घर में पूरा बवाल कर दिही। अरे एक दो बवाल का मैं मोर वाट लग जाही रे। वाह, मैं ह काबर मना करूँ अपन माँ ला आए बर वो? हैं, अपन बेटी बेटी घर नहीं आही का? अरे माता मत बुला वो ओला। हाँ, आहीच, अब तो बुलाहूँ, अउ बुलाहूँ, नहीं आऊँ कही तब ले बुलाहूँ। ए माता सुन ना, मत बुलाओ तोर दाई ला, मैं तोर हाथ जोड़त हूँ, तोर पाँव पड़त हूँ माता।